ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनास लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्यपाखें। नेपाः देय्‌या हे दकलय् ताःहाकःगु जात्रा, छगू रोमाञ्चकगु अले सम्पूर्ण भक्तजनपिनिगु आस्थाया थुगु जात्रा, यलया बुंगद्यःया जात्रा। बुंगद्यःया अनेक नां दु। करुणाया खानि जुया बिज्याःम्ह जुया करुणामय। छगू वर्षा व सहकालया देवता, सकसितं नं अन्न नकेगुगु जिम्मा कया बिज्याःम्ह वसपोल भगवान। लोकयात कल्याण याना बिज्याइम्ह लोकनाथ। अथे हे अनेक मेमेगु नं नां दु। वर्षा व सहकालया देवता रातो मछिन्द्रनाथ धकाः नं वय्‌कःयात म्हसीका वयाच्वंगु जुल। अले बुंगद्यःया जात्राया दिं दकलय् न्हापांगु बुंगद्यःयात रथय् विराजमान याइगु खः। उगु दिंया सुथय् न्हापां थुगु थासं करुणामय द्यःया हंसयात छगू कलशय् तयाः द्यः लना यंकेगु धकाः यंकीगु खः थुगु थासं। थुगु थाय् यानाः कुरुवादह। समय बिते जुइ, जुग बिते जुयावनी, अनेक पिंढी वइ। करुणामय पीठ निर्माणया निंतिं थःगु महत्त्वपूर्ण भूमिका म्हिता बिज्याःम्ह वसपोल कपिल बज्राचार्य गुरुजुया नां सदां नं दया हे च्वनी। वसपोललिसे थुकिया विषयलय् खँल्हाबल्हा याये। कुरुवागु थाय् खः, अन करुणामय पीठ आः निर्माण जुयाच्वंगु जुल। दकलय् न्हापा कुरुवाया थाय् विषयलय् निं बचाकलं छगू प्रश्न न्यने। कुरुवा धकाः धाइबलय् गुकथं थ्व नां च्वंगु खः, उगु थाय् विषयलय्, थ्व नांया विषयलय् बचा तयाबिज्याहुँ ले। अब थ्व नांया विषय छु धकाः धाल धाःसा कुरुवा धयागु झी 12गू तीर्थया मध्ये दक्वसिबय् क्वय् लाःगु जुयाः कुरुवा धयातःगु। कुरुवा धयागु क्वय् लाःगुलिं कुरुवा धयातःगु। आः थुके अपभ्रंश जुयाः कटुवाल दह नं धाइ, नेपाली भाषां कुरुवा दह नं धाइ। आः थ्व करुणामय पीठ मन्दिर निर्माण अन जुयाच्वंगु कारण छु धाःबलय् चाहिँ 1670 वर्ष दत वसपोल नेपालय् बिज्याःगु। व अथें जंगलय् जक, अथें जक ल्वहं ल्वहं जक जुयाः चाहिँ सुनानं वा मचाय्‌कल। झीत चाहिँ सपनाय् चाहिँ क्यंगु अनुसारं चाहिँ 73 सालं नासें झीसं चाहिँ सपनाय् क्यंगुलिं चाहिँ झी चाहिँ थ्व दय्‌के माः धयागु चाहिँ सकलें गण्यमान्य व्यक्तितय्‌सं धया बिज्यात। व सुले धाःबलय् थुके नरसिंह व्यञ्जनकारया तःधंगु हे देन दु। वसपोलयात झीत सपनाय् क्यंगु खँ धयाबलय् चाहिँ वसपोलं चाहिँ अनुगमन याना स्वःबलय् चाहिँ, ए, थ्व थाय् ला दय्‌के माःगु झी नेपालय् छगू महत्त्वपूर्ण थाय् खः धकाः चाहिँ वसपोलं चाहिँ ततःधंपिं मनूत सतीमोहन जोशी, झी चाहिँ रिद्धि बाबा प्रधान, झी चाहिँ कल्याण श्रेष्ठ, झी चाहिँ थ्व पञ्चलाल, अध्यक्ष, गुथि अध्यक्ष, अले सचिव जुयाः रिटायर जूपिं, अले चाहिँ कृषि विकासया गभर्नर, इपिं हाकिमत फुक्क ब्वना हयाः छकः क्यंबलय् चाहिँ थ्व दय्‌के माःगु थाय् खः, थ्व दया दय्‌केगु धयाः चाहिँ वसपोलपिन्सं धाल। धाःगु टाइमय् द ला दय्‌केगु, गय् यानाः दय्‌केगु ले धकाः जिं चाहिँ क्वेसन न्यनाबलय्, नरसिंह व्यञ्जनकारं छु धाल धाःसा थ्व भवन चाहिँ, थ्व करुणामयया चाहिँ पीठ मन्दिर चाहिँ झीगु भक्तजनपिनिगु झीगु जनताया ध्यबां दय्‌केगु। अले मेगु चाहिँ थन पौभा पाटी दय्‌केगु चाहिँ, बाटोघाटो दय्‌केगु चाहिँ, थ्व चाहिँ जम्मा नेपाल सरकारके ग्वाहालि काये, छं धन्दा काये म्वाः धकाः धया बिज्यात। अले ठीक जू, अय्‌सा दय्‌केगु चाहिँ गय् तरिकां दय्‌केगु धकाः चाहिँ धयाबलय् चाहिँ थु थु किसिमं दय्‌केगु धकाः धया बिज्यात। कार्यक्रम दय्‌काः सुरु याना। यानाबलय् चाहिँ भक्तजनपिन्सं चाहिँ ध्यबा तःबलय् चाहिँ धमाधम दय्‌काः चाहिँ कृषि विकास बैंकय् चाहिँ 9 लाख जम्मा जुयाच्वंगु व ध्यबां चाहिँ सुरुवात याना। सुरुवात यानाः दय्‌काः भक्तजनपिन्सं सिया वल। झी नेपाल मण्डलयात नं जिं धन्यवाद बियेमाः। नेपाल मण्डलं चाहिँ 73 सालं नासें कन्टिन्यू आः तक नं चाहिँ एड यानाच्वंगुलिं कारणं यानाः ध्यबा उठे जुयाः चाहिँ जनतां चाहिँ सकसिनं झी भक्तजनपिन्सं व हे टिभी एड स्वयाः चाहिँ कृषि विकास बैंकय्, प्राइम बैंकय् अथवा रसिदं थ्व चाहिँ सकसिनं तयाः चाहिँ थन तक थौं थ्यन। आः झीत चाहिँ 60% सिधल धकाः जिं धयातयागु दु। आः प्यति नं सिधल, 60% मयय्‌क नं सिधल। सिधःगु कारणं यानाः आः चाहिँ झीसं लकडाउन जुयाः जक ज्यारुक जुयाच्वंगु खः, ध्यबा मदयाः। आः चाहिँ लकडाउन खोले जुल। आः चाहिँ जिं चाहिँ भक्तजनपिन्त थ्व हे टिभी मार्फतं छु धाःसा आः झी पलिं चीगु ज्या जुल। पलिं ची धुन धाःसा सिधःगु हे जुल। पलिं चीत चाहिँ 43 लाख चानचुनिगु चाहिँ लगत इस्टिमेट ज्या याइम्ह पिकाःगु दु। आः 43 लाख गय् यानाः जुटे यायेगु धइगु चाहिँ जितः चाहिँ खुलबुल जुयाच्वंगु दु। आः थ्व भक्तजनपिन्सं तइ, जितः विश्वास दु। आः थ्व जुयाच्वंगु दु। अज्याः चाहिँ व आः तत्काल यायेमाःगु धइगु चाहिँ पलिंछि माःगु। तत्काल यायेमाःगु चाहिँ झी मन्दिरय् पलिंछि माःगु। पलिंछि धुंकाः व देगःया सिक्क बांलाइ, अन चाहिँ पर्यटक स्थल जुइ, व चाहिँ थाय् एकदमै डेभलप जुयाः बांलाइ वइ जुयाः चाहिँ पलिंछिउलिं चाहिँ झी भक्तजनपिन्सं झी सकसिनं ग्वाहालि यानाः याकनं पलिंछि दइ ला धइगु चाहिँ जिगु आशा दु। अले चाहिँ उके नं हानं जिं चाहिँ पलिंछि धुनाः झी चाहिँ पुजारी घर दय्‌कातयागुलिं चाहिँ छथु थाउन मानि, कःसि पःखाः दय्‌के मानि, रंगरोगन याये मानि। आः झीसं गोदावरी नगरपालिकाया ध्यबां झीसं खापा तयेनु, रेलिङ तयेनु, न्हय्‌कं तयेनु, फुक्क सिधल। आः चाहिँ हानं चाहिँ व छथु दनाः चाहिँ कःसि पःखाः तयाः रेलिङ तयेगु ज्या बाकि दनि, वायरिङया ज्या बाकि दनि। अले चाहिँ झी थ्व बर्ज तयाः चाहिँ टिपकार यायेगु ज्या बाकि दनि, व ज्या ला बाकि दनि। आः वीरभद्र महांकालीया चाहिँ पाटी दय्‌केत चाहिँ 55 लाख चानचुनया चाहिँ लगत इस्टिमेट गोदावरी नगरपालिकां चाहिँ प्राविधिकं पिकाःगु दु। आः गनं जुटे जुइ, गय् यानाः दय्‌की व आः झी भक्तजनपिन्के जिं फ्वने। थ्व हे टिभी मार्फत नं फ्वने, नापलाइबलय् नं धाये। वसपोल करुणामय जुयाः वसपोलया चाःहिला बिज्याइ। व चाहिँ जितः चाहिँ एकदम विश्वास दु। आः झी तत्काल हथाय् वया धाइगु चाहिँ व हे पाटी छगू व मन्दिरय् चाहिँ पीठ मन्दिरय् पलिंछि व थ्व चाहिँ झी पुजारी घरय् स्यंकेगु। अले मेगु चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ अन मास्टर प्लानत नेपाल सरकारं दां तयाच्वंगु दु। अले चाहिँ झी थ्व संकटया पाखें चाहिँ 3 करोड 75 लाख चाहिँ बागमती सभ्यतां चाहिँ अथे इस्टिमेट नं याये धुंकल। वय्‌कःपिन्सं याये धकाः जितः वचन ब्यूगु दु। व हे वचन ब्यूगुलिं जितः चाहिँ व बागमती सभ्यतां वचन ब्यूगुलिं जि चाहिँ उके ढुक्क च्वनाच्वनागु दु। व इमिसं याइ। अले थ्व मास्टर प्लानया ज्या नं चाहिँ नेपाल सरकारं याइ। झी चाहिँ थ्व व छम्ह मिसाम्ह चाहिँ हाकिम साहेबं धाःगु दु कि कपिल धन्दा काये म्वाः, थ्व चाहिँ ज्या जिमिसं याये ला ज्यू धकाः धयागु दु। आः झीसं भक्तजनपिन्सं झीसं यायेमाःगु ज्या धयागु हे पलिंछियु नम्बर 1, नम्बर 2 वीरभद्र महांकालीया पाटी दय्‌केगु, नम्बर 3 चाहिँ झी पुजारी घर सिधय्‌केगु। उलि चाहिँ जिगु चाहिँ तःधंगु हे चाहिँ जिं चाहिँ याकनं याये दःसा ज्यू। थुकिया निंतिं आर्थिक स्रोत त झीसं चाहिँ जुटे यानाच्वना। उकिया लागि जिं थ्व सकसितं नं मिडिया मार्फत नं फुम्हं फुफुथि ग्वाहालि याइ धइगु जिगु तःधंगु आशा दु। जितः क्यास ल्हातिइ म्वाः, ब्याङ्कय् जक दःसा गाः, ब्याङ्कय् ध्यबा दय्‌सा जिं थ्व पाटय् ज्या याइम्हय्‌सित चेक काटे यानाः चाहिँ वइत एडभान्स बियाः चाहिँ ज्या सुरु याकेगु धइगु चाहिँ जिगु मतिइ दु। अले नम्बर 1 चाहिँ अन चाहिँ अन हे द्यःया थाय् लागि हे द्यःया नामं हे चाहिँ झीसं ट्रान्सफर तयागु दु। अन मत च्याकागु दु। अन चाहिँ व चाहिँ आः अनया चाहिँ व बिजुलीया चाहिँ झी मेटरया चाहिँ कमिटीपाखें जि कोषाध्यक्ष जुयाः जिगु नामय् दु। थ्व मत तयेगुलिइ चाहिँ झी नरसिंह व्यञ्जनकारया नं तःधंगु ल्हाः दु। वसपोलं चाहिँ मनू नापलाकाः जितः क्यना छ्वत, वसपोलं क्यना छ्वःथें दु, जि वनाः मत च्याकागु दु। सुं भक्तजनपिं वनाः स्वःगु इच्छा दःसा लःया व मतया चिन्ता मरु। आः वनाः चाइ माःसां च्वनेत नं चिन्ता मरु। झीसं चाहिँ बिल्डिङ दय्‌का तयागु दु। अज्याः चाहिँ थ्व 1-2 वर्ष बापतय् व उद्घाटन यानाः चाहिँ याये दत धाःसा झीपिं छन्हु चाइना हे च्वनीके धाःसां नं थाय् बीगु तक नं व्यवस्था याना। अले झीगु लक्ष्य धइगु चाहिँ थ्व 1-2 वर्ष भित्र याकनं हे चाहिँ उद्घाटन चाहिँ सुरु याःगु लक्ष्य। 1-2 वर्ष चाहिँ उद्घाटन यानाः चाहिँ सकसितं हे छकः चाहिँ ब्वना यंकाः चाहिँ क्यनाः चाहिँ ओहो खः धकाः धायेकेगु चाहिँ जिगु इच्छा दु। झीगु भौतिक शरीर नष्ट जुयावनी, छन्हु मृत्यु अवश्य नं वइ हे तिनि। अनंलिपा थुगु शरीर झीके दइ मखु, तर झीसं गुलि नं पुण्य कर्म यानावनी, व सदां नं दयाच्वनी। लिसें गुलि नं झीसं थुगु जन्मय् यानावःगु भिंगु ज्या खः, उकिया नां नं च्वना हे च्वनी। व हे कथं थुगु ऐतिहासिक व धार्मिक स्थल कुरुवासः करुणामय पीठ नं निर्माण जुयाच्वंगु जुल। करिब करिब अन्त्यपाखे थ्यने धुंकूगु जुल। अले थुगु पीठ निर्माणया निंतिं थन थःगु श्रद्धा भावं चन्दा तयावंपिं सकसिगु नां नं थन च्वयातःगु जुल। व हिसाबं जिं न्हाचः धाइथें थुगु नां चाहे भौतिक शरीर दःसां मदुसां नं थुगु योगदान व थुगु धर्म व थुगु पुण्य सदां नं दया हे च्वनी। व हे झ्वलय् करुणामय पीठया निर्माणया लागि यक्व व्यक्तिपिन्सं थन चन्दा बियाच्वंगु नं झीसं खनाच्वना। जिपिं थुगु नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना कायेया निंतिं गु कुरुवादह सः वनागुबलय् यलया शाक्य बज्राचार्य समाज वय्कःपिन्सं नं थुगु पीठगु निर्माणया निंतिं चन्दा बियाच्वंगु नं झीसं खना। वसपोल करुणामय द्यः लोकनाथया विषयलय् झीसं बाखं न्यना तयागु हे जुल। अले व हे बाखंया झ्वलय् थुगु कुरुवादहया नं उलि हे महत्व दु। व हिसाबं छगू धार्मिक व सांस्कृतिक पक्षं थुगु थाय्‌या महत्व ला दुगु हे जुल। लिसें छगू कथंया पिकनिक स्पट दय्‌केया निंतिं वा छगू पर्यटकीय स्थल दय्‌केया निंतिं नं तसकं हे उपयुक्तगु थुगु थाय् खः कुरुवा। अथे थुगु खुसिया उखेपाखें राष्ट्रिय गौरवया आयोजना काठमाडौं निजगढया फास्ट ट्र्याक चाय्‌कातःगु दु। करुणामय द्यः वा बुंगद्यः, अले बुंगद्यः लिसे सम्बन्धित थुगु थाय् कुरुवा। कुरुवाया थुगु जग्गा लिसे थ्व सम्पूर्ण वन करुणामय द्यःया सम्पत्ति खः। अले थुगु ऐतिहासिक व धार्मिक थासय् छगू करुणामय पीठ नं निर्माण जुइ धुंकूगु जुल। छुं हे भचा ज्या थुकिया शेष बाकी दनि। मखुसा थुगु मन्दिर खः, देगः खः, व निर्माण जुइ धुंकूगु जुल। अले थन द्यःछेँ नं निर्माण जुइ धुंकूगु जुल। बाकी छुं भचा ज्या बाकी दनि, अले उकिया निंतिं नं चन्दा वयेगु ला क्रम थन जारी जुयाच्वंगु हे जुल। सम्पूर्ण श्रद्धालु भक्तजनपिनिगु आर्थिक वय्कःपिनिगु चन्दा यानाः हे खः थुगु देगः थन निर्माण जुइ धुंकूगु जुल। अले अझ नं छुं भचा थुकिया ज्या बाकी दनिगु झीत जानकारी ब्यूगु जुल। थन वयाः गुकथं उपति श्रद्धालु भक्तजनपिन्सं ग्वाहालि यात अवश्य नं व पुण्य व धर्म न्ह्याबलें नं दया हे च्वनी। छाय्धाःसा थ्व तसकं हे छगू महत्त्वपूर्ण स्थल खः। छगू भगवान करुणामय लिसे स्वापू दुगु थुगु थाय् खः। गुकथं चाहिँ महत्त्वपूर्ण जुल? भचा हाकलं खयेत ला करुणामय द्यःया बाखं यक्व हे ताः खः। अले कुरुवा धाःगु गु थाय् खः, अन चाहिँ करुणामय द्यःया गुपति घटना चाहिँ अन थाय् लग चाहिँ सम्बन्धित घटना खः। छु कारणं चाहिँ थ्व महत्त्वपूर्ण थाय् खः? थ्व करुणामयया महत्त्वपूर्ण थाय् छु खः धाःसा न्हापालाक वनाः चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य व नरेन्द्र देव व ललित किसान व कटकट नागराज वनाः चाहिँ अन चाहिँ कामरु कामाक्षय् वनाः वैद्य जुयाः हरेक वासः यानाः जगतमोहनी खेलाः भौतिक शरीर त्वःताः हंस हल। हया हःगु टाइमय् चाहिँ राक्षसतय्सं जबरजस्ती लाका यंकल। लाका यंकूगुलिं चाहिँ अले चाहिँ आः ला झीसं थ्व करुणामयत नेपालय् ला मयंसे मगाः, झीसं चाहिँ अन कालत सहकाल पिकायेमाः धकाः बन्धुदत्त बज्राचार्य व नरेन्द्र देव व ललित किसान व कटकट नागराज प्यम्ह चाहिँ वया आः झीसं दय्कूगु पीठय् ध्यानागालय् च्वनाः वसपोलत चाहिँ अन च्वनाः चाहिँ साधना याःगु टाइमय् चाहिँ राक्षस नाप मनू ल्वाये फइ मखु धयो चाहिँ पिकाःबलय् चाहिँ भचा हरेस नइथें चाहिँ राजां खँ ल्हाःबलय् का थन धन्दा काये म्वाः धकाः अन च्वनाः ध्यानागालय् च्वनाः जप याःबलय् चाहिँ झी मध्य ज्वगां मत उत्पत्ति जुयाः, बन्धुदत्त बज्राचार्ययात का छं ग्याये म्वाः, छंगु ज्या पुरे जुइ, छन्त माक्व ग्वाहालि बी धकाः धाःबलय् चाहिँ का प्रभु दा छु माल धाःबलय् न्याम्ह भैरव चाहिँ अन उत्पत्ति यानाः मध्य ज्वगां मतं चाहिँ अष्टमातृका उत्पत्ति यानाः 33 कोटि देवता हे अन चाहिँ दय्काः, देवगण दय्काः चाहिँ राक्षस नाप दल बल सहित ल्वानाः चाहिँ वसपोलयात चाहिँ कामरु कामाक्षं चाहिँ भमोया रूपय् हयाः कलशय् साधना यानाः झी नेपालय् हयाः चाहिँ झीत चाहिँ सुख बियाः नकाच्वंम्ह चाहिँ वसपोल पद्मपाणि लोकेश्वर, अरण्यराज, अरण्य चाहिँ सहकालया देवता, करुणामय, मच्छिन्द्रनाथ, हरेक इत्यादि चाहिँ बहुरूपी जुयाः चाहिँ दक्व प्रजा लोक कीटपतंग नां कयाः दक्वसित नं चाहिँ नका बिज्याःम्ह वसपोल पद्मपाणि लोकेश्वर। थन लाखौं मनूतय्सं थन बुंगद्यःया जात्रालय् संलग्न जुइ। अले व गु बुंगद्यः जात्राया, बुंगद्यःया गु रथ खः उकी विराजमान याः दिं खुन्हु अन सुथय् न्हापा नं अन वनाः चाहिँ व कुरुवाली वनाः द्यः काः वनेगु धयाः, द्यः लाः वनेगु धयागु चलन दु। व छु खः, गु खँ खः व? व चाहिँ छु जुल धाःसा अन चाहिँ अमय् खुन्हु झीपिं चाःह्यू वनेगु। चाःह्यू वनाः चाहिँ अमय् खुन्हु चाःहिनाः चाहिँ अन अमय् झीसं चाहिँ बेली धकाः नकेमाः। बेली धकाः नकेबलय् अन राक्षसगणत, भूतगणत, प्रेतगणत दक्वसित नं नकाः, त्वंकाः इमित खुसी यानाः, अले चाहिँ व झी भमोया रूपय् चाहिँ साधना यानाः साला कयाः चाहिँ कलशय् बिज्याके धुनसात, अले चाहिँ अन च्वखम्ह चाहिँ दुगु छम्ह स्यायेमाः। दुगु स्यानाः इमित भोजन गाक्क नकाः, ह्यय्काः चाहिँ इमित लट्ठ यानाः चाहिँ, अले चाहिँ झी मलिनीके मिसाम्हं स्वइबलय् चाहिँ मिजंम्हय्सिके, मिजंम्हं स्वइबलय् मिसाम्हय्सिके यानाः छलकपट यानाः बन्धुदत्त बज्राचार्यं चाहिँ पाने जूगु मलिनी चाहिँ कलशय् चाहिँ उके छकः, उके छकः याकाः चाहिँ छलकपट यानाः इमित चाहिँ छल यानाः चाहिँ त्याका हयातःगु। व ज्या महत्त्वपूर्ण थाय् जूगुलिं चाहिँ थन दान यानाः, थन पुण्य यानाः, व चाहिँ जुगानुजुगयात चाहिँ टिके जुइगु चाहिँ पुस्तांपुस्ता टिके जुइगु जुयाः मेमेथाय् मन्दिरय् यायेगु स्वयाः नं थ्व करुणामय अरण्यया चाहिँ लोकयात उद्धार यानाच्वंम्ह लोकनाथया चाहिँ थ्व मन्दिरय् चाहिँ थ्व ध्यानागलय् थ्व अष्टमातृकाया कुरुवा दलय् चाहिँ चन्दा बियाः सहयोग यात धाःसा तसकं हे पुण्य प्राप्त जुइ धइगु जि कपिल बज्राचार्यया चाहिँ दुने हृदयनासें चाहिँ जिं चाहिँ सकसित नं चाहिँ वया चाहिँ मनकामना जिगु हृदयनासें चाहिँ धन्यवाद बिया। धार्मिक महत्वं जाःगु ला खः खः, लिसें थन आःगु वन दु, अले अथे हे अन आः झीसं पिकनिक स्पटया लागि वा पर्यटकीय क्षेत्रया लागि नं चाहिँ व छगू सम्भावना दुगु थाय् ला व खः खः। उकिया निंतिं आः छुगु कथंया पति योजनात जुयाच्वंगु दु? व वन व जग्गा सम्पूर्ण झी करुणामय द्यःया सम्पत्ति जूगु हिसाबं उकियात गु किसिमं चाहिँ झीसं छ्यले फइ जुइ थ्व पिकनिक स्पट दयेकेया लागि वा छगू धाये, दक्व भक्तजनत अन वनेया लागि गु कथं चाहिँ झीसं आकर्षित याये फइ जुइ? आः व चाहिँ यानाच्वनागु चाहिँ दु। आः झी कमिटी, जिमि कमिटी बराबर छलफल जुयाच्वंगु दु। नरसिंह भिन्तुना झी 10 नम्बरया वडा अध्यक्ष जु, व ला चाहिँ स्थानीय नं छगू चाहिँ वडा अध्यक्ष नातां वसपोल चाहिँ एकदमै चाहिँ वृद्ध जूसां नं सकसिनं मानय् यानाच्वंम्ह जुयाः वसपोलं ध्यान तयाब्यूगु ज्या न्ह्यागुं पुरे जुयाच्वंगु दु। वसपोलं चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा झीसं मास्टर प्लान दय्काः पहिला घेरा लगाय् याः, तारबार तये, अले चाहिँ द्यः यानाः बिस्तारं हे नेपाल सरकारं कयाः तये धुंकाः पछा कायेत थाकुइ। तर झीसं चाहिँ नेपाल सरकारं हे बी धायेमाःगु ज्या यानाः यंकाः थ्व पिकनिक स्पट यानाः थ्व द्यःया धकाः चाहिँ झीसं दय्के धुनाः चाहिँ व कायेत छुं थाकुइ मखु, अःपुके काये धकाः चाहिँ छलफल यानाच्वनागु दु। उके चाहिँ जि लगे जुयाच्वनागु दु। उकेया लागि चाहिँ हानं गोदावरी नगरपालिकाया चाहिँ मेयर साहेब दु, झी चाहिँ गजेन्द्र वसपोलं नं खुब हे चाहिँ ध्यान तयाच्वंगु दु। अन चाहिँ वडा अध्यक्ष दु, 7 नम्बर वडा अध्यक्षं नं चाहिँ खुब ध्यान तयाः जिमित ग्वाहालि बियाच्वंगुलिं व थाय् चाहिँ झीसं द्यः यानाः कायेत चाहिँ अःपुइ थें च्वं। दकलय् लिपा आः स्वयाच्वनादीपिनिगु लागि छगू इनाप कथं लिसें छगू सुभाय् बीगु कथं कपिल बज्राचार्यपाखें छाय्धाःसा थुलिमछि ज्या सम्पन्न जुइ धुंकल। खय्त ला अझ नं ज्या ला बाकी ला दँ हे दनि, निरन्तर न्ह्याकेगु ला बाकी दनि। तर अथेसां नं 60% धाइथें थन ज्या सुरु जुइ धुंकूगु जुल। थ्व छगू पवित्र भूमि खः, अन देगः निर्माण जुइ धुंकल, हरेक कथंया अन निर्माण जुइ धुंकूगु जुल। दकलय् अन्तिमय् स्वयाच्वनादीपिनि लागि छगू छिपाखें इनाप लिसें छगू सुभाय् गुकथं बियादी? आः जि थ्व सकलें चाहिँ झी भक्तजनपिं अन चाहिँ दान यानाः चन्दा तयाः बियापिन्त चाहिँ दुःख रोग पीर मदयेमा, झी मस्तय्त यक्व आखः ब्वनाः डाक्टर, इन्जिनियर, मने तू चाहिँ जुइमा धइगु जिगु चाहिँ शुभकामना। थ्व चाहिँ वसपोल करुणामयथाय् चाहिँ झीगु श्रद्धा, झीसं नसें मनसें कमाय् यानातःगु ध्यबा अन लगानी याः, व चाहिँ पुस्तां कम्पोस्ट छर्क जक तःसां नं वइत लाखौं आम्दानी जुइमा धकाः जिगु मनकामना दु। तर सकसिनं यानाः चाहिँ थन दां तःपिं, थन तयेमानिपिं सकसित नं चाहिँ करुणामय लुमंकाः वसपोलथाय् थासय् तयाः थ्व याकनं पूवंका बीदियो चाहिँ जिगु मनकामना यानाः थ्व चाहिँ नेपाल मण्डलयात चाहिँ धन्यवाद बियाः चाहिँ जिं चाहिँ न्ह्यागु हे खँ ल्हाःसां नेपाल मण्डलं चाहिँ मयाः जूसा थुलि थ्यंके फइ मखु धयो चाहिँ जिगु मनं ताः, जिं बरोबर धयाच्वना। व हे जुयाः चाहिँ झी कटुवाल दःयात झी चाहिँ विकास यायेबलय् चाहिँ कम से कम 100% हे चाहिँ ग्वाहालि याना बियाम्ह चाहिँ नेपाल मण्डल हे खः। उके चाहिँ जिमि कमिटी धयो ला न्ह्यः जक वनाच्वनागु खः। ध्यबा दुगु खर्च याइम्ह जि कोषाध्यक्ष खः। तर खर्च चाहिँ अनियमित यानाः जिं थःम्हं चाय्‌क ला 5000 ध्यबा महिना थें च्वं। तर चाहिँ वसपोलयो ध्यबा नये नं मालेमा, नये नं मखु, जिगु तन मन धन फसा जिं हे तयाः ग्वाहालि यानाः दय्‌केगु धकाः चाहिँ जिगु मनं चाय्‌काः ल्हाः तयाच्वनागुलिं जि खुसी हे दु। आः चाहिँ भक्तजनपिन्सं नं ग्वाहालि याःगुलिं थ्व याकनं पूवनी ला धयो चाहिँ सकसितं नं थ्व हे टिभी मार्फत नं धासें चाहिँ धन्यवाद बिया। सुभाय् दइ। करुणामय द्यः वा बुंगद्यःयात रथय् विराजमान यायेगु दिं सुथां न्हापां थुगु कुरुवा थासं द्यः लाना यंकीगु खः। वसपोलया हंसयात छगू कलशय् तया यंकीगु खः। यंके धुंकाः थन लिक्क च्वंगु डुकुछाप गु बस्ती खः। अन बस्ती थ्यने साथै अन च्वंपिं सम्पूर्ण बासिन्दापिन्सं अन वया गु कलशय् खः, अन अन्न छानाः लगायत पुजा यानाः वय्‌कःपिन्सं नं व हे दिं खुन्हु जात्रा हनीगु खः। उकिं डुकुछापयागु जात्रा खः, व नं करुणामय द्यःलिसे सम्बन्धित ला खः हे खत। अले करुणामय द्यःयात दकलय् न्हापां पुजा व अन्न छाइपिं नं थुगु लिक्क च्वंगु गु बस्ती खः, डुकुछापया अन च्वंपिं बासिन्दापिन्सं जुल। हजुर, थ्व यक्व खँ त दु करुणामय द्यःलिसे स्वापू दुगु। अले छगू खुसिया खँ कि करुणामय द्यः गु लाना यंकीगु थाय् खः कुरुवा, अन देगःया निर्माण जुयाच्वंगु जुल। निर्माण नं करिब करिब क्वहय् चायात्यंगु जुल। छुं हे भचा ज्या जक शेष बाकी दनिगु जुल। उकिया निंतिं छुगु कथंया झीसं ग्वाहालि याये फइ? छगू आर्थिक वा विभिन्न भौतिक छुगु कथंया ग्वाहालि झीसं याये फइ, याना वनेनु। न्हाचः धयाथें थ्व हे पुण्य खः, थ्व हे धर्म खः, अले थ्व हे नां खः, झी मदये धुंकाःसां नं न्ह्याबलें अमर जुयाच्वनीगु थ्व हे नां खः। अले थुगु नां यदि दय्‌केगु खःसा झीसं नं गुगु कथं योगदान बी फइ, याना वनेनु। थुलि धासें दकलय् अन्तिमय् जि अनुप शाक्यं नं उजं फ्वनाच्वना। क्यामेरा पर्सन सञ्जय महर्जनयात नं यक्व यक्व सुभाय् ब्यूसें थौं उजं फ्वने। हाकनं नापलाये। सुभाय्।